जीजा तार माऊ बाकी साली बहुत तरीका ए दीदी हां जीजा तार माऊ बोले खाना करता ए जीजा हमारा मोरा दौड़ में बाकी बहुत तरीका आगे बात सहारा जीजा बाकी आगे बड़ी सुंदर भाव में साली अपना जीजा जीजा कहाँ तरीका जीजा तार भीतर से माऊ बोले कोई सलग पीला मावे लागल पूछ बिंधा चल जाती बिंदवास मैया और बड़ा प्यार से हेलो, आज हेलो। जीजा जी बड़ा नाचत रहे ए दीदी हाँ जब जीजा तारा इतना मौक बड़े तो यही से बुझा के तार दीदी कैसा वाह बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार है अशोक जी की तरफ से आज रुपया कमा के हमनी के बहुत कमाई जा हम आदिति जी बाकी साली या, को बोला बात। तरीका कोई सरस्वती लावा में सपना बसाना पूज बिंधा चल जाती बिंदवास मैया और कहा तरीका चलो न चढ़ाता चुनरी की हो लाली के वाह वाह हाय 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 चलो न चढ़ाता चुनरी की हो लाली के तो बुझाता कि अपने बहन के दांते धली मैहर वाली के दर्शन कराता जीजा मैहर वाली के बहुत बहुत धन्यवाद रउआ के रानी चल मैहर माई के दर्शन करे चल साली मैहर और आगे बड़े सुंदर भाव से साली अपना जीजा जी से जीजा तार खत्म मरे जीजा से कच्चे हाथ से बुझाता कि अपने बहन के दांते धली थक जाता रहे बाकी साली बड़ी सुंदर भाव में अपना जीजा जी से अर्जी लगाओ तरीका बारा भात निमिये में अइली हमरा गावे आरा आइरन देवी तू घूमा द चल के खावे ए जीजा जी हाय दशहरा के इतना पंडाल इतना सुंदर तारा सुंदर जीजा जी के फरका के बीमारी बा आज सुनीला छोटे बाबा जीजा जी से कहत तने कि आरा में बड़ा सुंदर बड़का पंडाल जीजा लगेला जीजा जी तारू है हवे लइकाइए से माटी खा ले हां कोनो बात नहीं है समझा दा अंजनी भैया आरा के वाली
काहे हम का सीधा मरी के कहा हैं बाकी हम चाहेंगे कि मतलब आप मुर्गी मार देंगे तो अच्छा लगेगा। ए अंजनी भैया तू आरा के बाहर कहले कि हम प्रॉपर आरा के हैं हमार मारे ना आई ना आवेला ना अच्छा मारे नहीं तो ऐसे करे कोनो बात नहीं कि 3 बार कूद जाए के बा मरवावे आई ना मारे नहीं तो ए कि पाना भागने में हां चलत रहा इस लड़ाई अभी भइल ह जीजा तार एक बार बढ़िया प्योर से एकदम ए जीजा जी नाक मत कटो हाथी माऊ हो गइल बा कितना कैमरा लागल बा कठमाऊ घवे कठमाऊ हां पाना भागने में बाकी जीजा जी मीठा मीठा चलते रहेंगे हां एक बार हम करते हैं ए दीदी आप वैसे ही मुर्गी मारे ए दीदी तार जीजा नेहुर के बड़ा बढ़िया डांस कर ले ना जीजा जी बड़ा अच्छा नाचल करे बड़ा अच्छा लागल बाकी जीजा जी एक बार देख ली रहुआ कहे के बा का पाना भागने में हरे ना बला बला हरे बढ़ जा हो गई हेलो पाना भागने में अइली हमरा गाँव आरा में तू माता चल के थावे और आगे बड़ा प्यार से साली बताओ तरी और जीजा जी से कहन तरीका बिहिया के बिन माई बिहिया के बिहिया के बिन माई बकोलपुर वाली के बिहिया के बिन माई बकोलपुर वाली के दर्शन करा दा जीजा मैहर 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 दर्शन करा दा जीजा मैहर वाली के दर्शन करा दा जीजा मैहर वाली के बोल सच्चे दरबार की जय